जानी 4G के पावर डलवा के रखतानी। और वाईफाई फेसबुक व्हाट्सएप जानी 4G के पावर डलवा के रखतानी। जब हो खेला वायरस तो देनी डिलीट। लहंगा में लागल बा इंटरनेट, हमरा चुलिया में लभ के टावर बाट सेट। लहंगा में लागल बा इंटरनेट। सिस्टम हमार हो गइल बा इतना इजी, रहेला विवेक सिंह बेदर्द हम बीजी। हाँ सिस्टम हमार हो गइल बा इतना इजी, रहेला विवेक सिंह बेदर्द हम बीजी।